फड़ा मुन्दय साय। खटका ओन्द, खटका ओन्द। दोय ओन्ता पट्टी, the 11th chapter. कुँड़ुख़र गही रोहतासगढ़ेन अम्बना, The Abandonment of Rohtasgarh by Kurukhars. दोखर घत एरर कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही तरकुटी मंजका रुमका संगे कोहम फौद कमचर अरा झट तुले रोहतासगढ़े राजी गही बेलघाट बली अंड़सियर। एकसन जे बछरका मेतर अरा जोंख़र तम्है मुक्कर अरा तंगियो बगारिन असपायड़ा जोंख़ा लगियर। दोखर गही फौदन एरर असपायड़ा जोंख़ुर हायकट मंजर किरर, एन्देरगे का दोखर गही फौदन कुँड़ुख़र मुन्धा नना लगियर। दोखर बेलघाट बली अंड़सा तपड़ेम चिचियारर, अना कुँड़ुख़ारो, नीम निम्है बीड़िन, मुक्कारिन, अरा ख़द्द ख़र्रारिन कोड़ेम एरा बेद्दर होले, ई रोहतासगढ़ेन अम्बा अरा चइल कला। एम निम्है बीड़िन, ओर्मा मुक्कारिन, अरा ख़द्द ख़र्रारिन हेचकम की गेच्छाम टोड़ंग नू उइका रअदम। नीम एम्है कत्थन मेनोर होले एम आरिन ओन्द्रओम अरा निमा गे सोपओम चिओम। निम्है संगे लड़ाई मल ननोम। असपाड़ा जुहू कुँड़ुख़र तम्है बीड़िन, मुक्कारिन अरा ख़द्द ख़र्रारिन मल एरर मउरर का रहचर। औंगे आर दोखर गही कत्थन मेना गे गच्छरर, पहें दोखर मइय्याँ चेत अरगाचर। बेलस बाचस, नीम एम्है बीड़िन, मुक्कारिन अरा ख़द्द ख़र्रारिन दव लेखा अम्बा चिआ होले एम आरिन होओम की रोहतासगढ़े ती गेच्छाम चइल कालोम। मला होले एम निम्है संगे तबड़ तोड़ लड़ाई ननर निमन ओर्मारिन नठाबओम चिओम। दोखर अख़आ लगियर का कुँड़ुख़र एड़थ कन्ना ती बेधआ गे मुरुख जोड़गर रअनर। औंगे आर हूँ कुँड़ुख़र गही आइनका कत्थन खुखड़ाचर। हेचका कुँड़ुख़ बीड़िन, मुक्कारिन अरा ख़द्द ख़र्रारिन दवले लेखा ओन्द्रर अरा सोपचर चिच्चर। मउरर का जिया बरी कुँड़ुख़र गे तम्है बीड़िन, मुक्कारिन अरा ख़द्द ख़र्रारिन एरर मुरुख कोड़े लग्गिया। मुदा बीड़ी पेल्लो सिनगी दाइन मल एरर ख़ने हतियार का लग्गिया। अन्नो हूँ कुँड़ुख़ ख़ोंड़हन बछाबआ गे बेलस संगे ओन्द गोट मंजर अरा खुसमाने तुले रोहतासगढ़ेन अम्बियर। बेलस गही गोठ नू कुँड़ुख़र कुद्दनुम नुंगनुम सोन खाड़ गंडा मनते कोयल खाड़ अंड़सियर। कोयल खाड़ गंडा नू कुद्दनुम नुंगनुम रोकी घाट पहटा तरती छोटानागपुर पाट अरगियर। छोटानागपुर पाट पुरखर गही अद्दी अड्डा अंड़सियर ख़ने आर गे मुरुख कोड़े अरा चैन लग्गी।